राम राम बेटा, राम राम है। मैं थाने अधिक मास की कहानी सुनाऊं। खुश होके सुनियो थे। मेरी कहानी थाने सुनाऊंगा, अच्छी लागे तो शेयर करियो, लाइक करियो। और नई नई कहानियां है, थाने सुननी पड़ेगी। ई महीने में सुनोगा भी तो ही थारा फायदो होसी। तो बहुत अच्छी कहानी है और बहुत ही सारी सुने करो। अधिक मास की कहानी है, ओ 13वां महीनो 3 साल हूँ आवे, 2 महीना 3 साल हूँ आवे, कदे जेठ आवे, साढ़ आवे, सावण आवे, भादू, अब काले सावण आ गयो। तो अधिक मास बोले, इंगा मां 2 महीना है सावण का, तो 2 महीना ही थे कहानी सुनो, 2 महीना ही पाठ पूजा करो, तो थारे बहुत ही फायदो होसी। जी लगा के सुनोगा तो मन चिंत्या ही थारे चीज मिलेगी थाने। तो भाई चार तो बहुआं ही, एक सासू ही। तो बा तीन बहुआं तो आपको काम करती, अर बा सासू अधिक मास की कहानी सुनती, दिन गई नहावा धोई करगे, मिंदर साफ करगे, अर आपकी पाठ पूजा घरे करती, तुलसी माता में पानी घालती। अधिक मास की कहानी कहती ना छोटकी बहू हंकारा देती। न बे कहती, आ तो सासू ही तो लोटो लेके बैठ जाए, बहू ही हंकारा देण ने बैठ जाए, काम कोनी करे। बा कह भी मेरे पांती को काम छोड़ दियो थे, मैं काम कर लूंगा, पण मैं मेरी माँ जी को कह्यो करूंगा के। तो बा तो आपकी नागे अर कहानी कह के शंकर भगवान की पूजा करी आवे, विष्णु भगवान की करी आवे, सरस्वती माता की, लक्ष्मी माता की, तो सारे देवी देवता आपकी जावे। तो ई महीने के मां कृष्ण भगवान की, शिव शंकर की लहर चाले, विष्णु भगवान की भी बहुत खुश हुए ई महीने में, बे आपकी लहरां पर ही बगे। तो बांगा जे ई महीने में पाठ पूजा करे, व्रत करे, तो बाने मन चाहे ही फल मिले। एन जी लगा के तन मन व्रत करसी, चौमासो करसी, अधिक मास की कहानी सुनसी, पाठ पूजा करसी, मिंदर गए वहां जीसी, पीपल नीचे दियो कर गया आसी, बठे बिरमा, विष्णु, महेश और सरस्वती माता, लक्ष्मी माता, सारा देवी देवता विराजे बठे। तो बठे जागे और पाठ पूजा कर गया आसी, बांगी मन चिंता सारांगी पूरी होसी। तो इयां करता करता 5-4 दिन रह गया सावण का, और सारो मास टिप गयो। तो छोटकी बहू हंकारा दे, सासू बाने कहानी कह। कहता कहता 5 दिन रह गया बेटा, आज के अपनो लास्ट ही सोमवार है, जको आपां के आज की पुनदान कर दिया, जिमा जठो कर दिया, पंडित जिमा दिया, कन्या जिमा दिया। एक आधी कन्या तो बा रोज ही जिमावती, को पंडित, एक दो पंडित पंडितानी आए सोमवार गए जिमावती। आज बेटा आपां गाम में भी तो सारा पंडित जिमा दिया और कन्या जिमा दिया, पुन होसी। के हाँ माँ, जिमा दियो। जन बाने कह्यो, भाई थे इयां करो, अब चारों जणी के करो के जको आपणे भोजन बनाओ के। चारों जणी करो, जो आपां भंडारो ही करनो आज, सुख संपत्ति हूँ पुन दान करस्यां। एक तो कहे, मैं तो एक शहर में जा गयो, मन टाइम कोनी। एक कहे, मैं तो खेत संभाल गयो, मन टाइम कोनी। दूसरी कहे, मेरा डांगर तावड़े बड़े भाई, मैं तो मेरे पशुआं ने संभाल गयो, मन तो टाइम कोनी। बा कहे, माँ जी थे किन्ने ना को, मैं एकली कर दूंगा के। के बेटा, इतो भंडारो मोटो करना, एकली तू कद कर देसी? के ना, मैं तो कर दूंगा के। तो बना अच्छी तरिया सीरो बना लियो, खीर टेक दी, पूरी काढ़ ली, सब्जी बना ली। बे सासू बहू आप गई ने बिने और किन्ने काम लाग गई। और बहू ने कह्यो के बेटा खीर सीजे, तू नूंतो दे यार, बाने कहिया ई टाइम आ जिसी। अर मैं अठे फिरूं संभालती। बा तिन्या आपकी करगे समझौतो, अर कहांगे के ई पूजा का मां भंग घालां के, अने बहुत दिन हो गया के करतिया ने। भरगे बाटी लूण गी अर भी खीर गा मां टेक दी। ले के आ जांगी सासू बहू की लड़ाई होसी, ओ भोजन बनाया है बहू के, खारी कर दिया खीर। बे तो टपगी गेर गे लूण। अर भगवान तो देखे, तो विष्णु भगवान तो देख लियो, भी ए पापण है, भक्ति में भंग घाले, तो तू लूण की मिश्री बना दे। तो बन तो आपका लूण की मिश्री बना दी, खीर तो मीठी रहेगी, खारी क्यामी हुई। अर बे आपकी पंडिता ने बुला लियाई, इन्ने बिन्ने होगी तीनों ही। पंडिता ने बुला ली, पंडित जिमे, पंडितानी जिमे, कन्या जिमे, कोई गरीब गुरबा सारा ने बैठा राख्या, सारा जिमे। जिमण लाग रहा जद आई। आगे का तो खीर और बना ली दिसे। खीर तो खारी हो गई तो लड़े तो कोनी है। तो बहू तो के जिमावे भाज भाज के, सासू घाले के। कह ले के माँ जी थे घालो और मैं जिमा दूं फिर फिर गे के। आंगे तो लड़ाई तो कोनी होई के। चाखां तो सरी, चाखी, चाखी तो खीर तो मीठी, भाई या तो दूसर बना ली दिसे के। तो बे तो आपगे सारो प्रसाद बांट दियो, बां तो जिमा दी, जिमा गे, अर कह लियो बहुओ आ जाओ भाई, अब थारे तो चलो सारो लगाण को तो टेम कोनी हो, पण थे प्रसाद तो ले ल्यो, अर थे ही जीम ल्यो भाई, ओ भाव ले ल्यो कम। तो बा तो जीमण लागी, जीमण लागी तो तीनों ही कोढ़णी हो गई। कहे भगतणो, थे के भगती में म्हारा भंग घाल्यो, जको थारा कोढ़ लाग गयो, मेरी भगती में भंग घाल्यो थे की न की? के म्हे तो की कोनी घाल्यो, तेरी बहू घाल्यो लाडली के, घणी लाडेसर के। कह भाई मैं तो की कोनी घाल्यो, मैं तो माँ जी कह्यो ज्यूं ज्यूं बनायो के। निकलो मेरे घरूं के, बेटा गएड़ा पासे नौकरी पर। तो बण तो आपकी तीनां ने काढ़ दी। घरूं निकली ने गाम का के परने मरो बन में जाओ, म्हारे और कोढ़ लगास्यो, जाओ परने के। निकलो अठूं, जो बाई काढ़ दिए। तो बन में जागे, अर एक पीपल हो, बिंगे नीचे बैठ गई। के अब के करां, के ना करां, आपां तो भगती में भंग घाले ही, आपणे तो कोढ़ लाग गयो के। जो आपां ही अधिक मास का व्रत करां, तो आपां क्यों करां, क्यों पूजा करां? आपणे तो इयां ही के नाम लेबो करो, बैठी रहो भाई। 5 दिन रह्या सावण का, जद आपके बैठी बठे भूखी तिसी, जको बी कोढ़ के मां माखा बिण बणावे, जको थोड़ो घणो पाणी पड़्यो, बी हाथ धोया, मुंह धोया, पग धोया, आगे बठे ही बैठ जे। अब गाम का गाम में कोन बड़न दे, घर का घरे कोन बड़न दे, जावे कठे? तो विष्णु भगवान तो आयो, बूढ़ो सो ब्राह्मण बण गए। पांचों दिन आज पूर्णवासी आगी के, भाई थे अठे कुकर बैठी हो? के महाराज के बैठिया के, म्हारी सासू ने तो घणा ही साल हो गया के, जको रोज की रोज ही बात कह दे, आयो सावण के अधिक मास का व्रत करूं, पूजा करूं, पाठ करूं, दिया करूं, बहुत ही करे के। जको मेरी दिराणी के तो कोढ़ लाग्यो कोनी, म्हारे कोढ़ लाग्यो, मैं तो मेरी सासू को घणो ही मान राखती। के साची बोलो, थे पाप कर्यो जको बताओ मने। जद के महाराज, मैं और तो की कोनी कर्यो, एक बाटी लूण गेर्यो मैं तो खीर के मां। के क्या खातर है? के सासू बुआ ने लड़ाण खातर बिघन घाल्यो बांगे के मैं भगती में के। तो के भगती का फल मिल गया थाने, थारे कोढ़ लाग्यो, थे बिघन घाल्यो तो। तो महाराज कुकरी पंडित जी, म्हारो कोढ़ झड़े तो मने बा विधि बताओ, तो अब म्हे रल मिल के रहस्यां, म्हारी सासू कैसी ज्यों ही करस्यां, म्हारी सासू काणी कैसी तो म्हे हंकारा देस्यां, मिंदरा में जीसी तो म्हे सागे जीस्यां, कीर्तन करसी तो म्हे सागे कन्ने रल के कीर्तन करस्यां। तो महाराज मने अब म्हारो कोढ़ झाड़ दियो तो म्हे घरे बड़ जावां। के चलो थारो धक्का हूं बरत रह गयो, या तो थे कोन राखो अर। अब 5 दिना की भूखी तिसी बैठी हो, आज लास्ट दिन है थारो के। अबे नी थे के शंकर भगवान के मंदिर पर जाओ, बठे जाके 108 बरिया ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोल गे आओ के सारी जणी। अर सारी जणी आवे नी अधिक मास को बरत, सावण को महीनो, जो सारी बरत करियो, सारी बोडली करे जो पाठ पूजा करियो, अर बियां ही थे कीर्तन करियो, अर बींगे पगां लाग्यो जागे, बीं कनूं आशीर्वाद लेयो। अबे तो बा थाने आशीष देसी, जद थारे पाप झड़ेगो के। तो बींगे थे बिघन घाल्यो, बींगे तो कीं कोनी फर्क पड़्यो, मैं तो लूण की मिश्री बना दी, पण कह थारे ही फर्क पड़्यो अब। तो महाराज बींगे पगां पड़गी, पेट पलाणिया होगी, को जितरिया महाराज, अब म्हारो कोढ़ झाड़ कुकरी, म्हे थे कैस्यो ज्यूं करस्यां के। कहा फेर ठीक है, बण आपके पगां पग मेल्या, बठूं रेत चगी चिमटी, अर बाने दे दी, के ल्यो आ एक चिमटी रेत गेर गेर नहा ल्यो, थारो कोढ़ झड़ जीसी अर जाओ मिंदरां गे मां के। अब थाने बित्तो परण करणो है, अर बूढ़ली कनूं माफी लेणी है थाने, मेरे कनूं के लियो थे के। बा तो भगवान की भगतनी, बी में थे भगती में भंग घाल्यो के। तो बै चाली, कोढ़ झड़ गयो बांगो तो बी जोड़ी में ही नहाई, कोढ़ झड़ गयो, बठूं चाली जागे, अर नहा धो गे, पहली तो सासू के पगां लागी, अर बींगे कनूं आशीर्वाद लियो, माँ जी, म्हारी गलती होगी, मैं खीर में लूण मिला दियो, म्हारे कोढ़ लाग गयो। अर अब थे कैस्यो ज्यूं ही म्हे करस्यां, म्हाने आशीर्वाद दे दियो, अर थारे कहे में म्हे चालस्यां, संपत्ति हूँ थे कैस्यो बठी पग मेलस्यां के। तो आपके भाई बेटा ही तो आ गया नौकरी परूं, अर बा बहुआं को ही कोढ़ झड़ गयो। 5 दिनां का माई बांगो अधिक मास पूरो हो गयो। कियां होयो के 5 दिन भूखी तिसी बैठ रही अणफसी ने, और बा प्रेम हूँ व्रत कोनी कर्यो, प्रेम हूँ पाठ पूजा कोनी करी, मिंदरा में कोनी गई, दियो कोनी कर्यो पीपल नीचे। अब थाने बूढ़ली करे ज्यूं सारो ही करनो है के। तो 5 दिना मां बांगे वो कोढ़ झड़ गयो। तो आ अधिक मास की कहानी है भाई, नई कहानी है बेटा। अर इंगे मां 13वें महीने में सुननी चाहिए थाने, व्रत करनो चाहिए, आठ पोरूं रोटी खानी चाहिए। तो परमात्मा तो भगवान के तो चरणां की धूल लाजे, भाई आपणे इमरत है। तो भाई आपां ने लाधे कठे, भागी जी ने लाधे। तो बा चरणां की धूल ल्या के न्हाई तो बांगो कोढ़ झड़ गयो। तो बिसो कोढ़ सब संसारी को झड़नो चाहिए, कोढ़ झड़नो चाहिए, लागणो किंगे ही ना चाहिए। तो बेटा मेरी कहानी थाने अच्छी लागे तो मेरी कहानी शेयर करियो, लाइक करियो, अच्छी तरह प्रेम हूँ सुनियो। राम राम।